कालीशंका तमे कोठी अछ बाबा कौन कहिला गोटिए जरूरी मीटिंग रे अच्छा अरे बाबा तुमको मु सही गांधी चौक पाखरी तुमको अपेक्षा रे अछि परा तुम कोन मो पाखको आसीबनी देख कालीशंकर तुम जदि मो पाखरी तुम न आसीबो ताहेले मु जमारो कथा हेबिनी हाँ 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 कथा हेबिनी रखिली कालेंद्री कालीशंकर तुम सहित मु जमारो कथा हेबिनी आज ठारे कट्टी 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 अरे बाबा लागुच कौन पाई अरे कालेंद्री जरूरी मीटिंग रे थी बा ओ हाँ तापरे टिके लेट हे वाला अरे से मीटिंग होइबो तुम पाई बड़ आ मु कोन तुम पाई छोट हो जायछि अरे कालेंद्री मु तुमको जीवन ठारू बेसी भल पाएलो अरे कहली परा मु तुम सहित मु जमारो कथा हेबिनी अरे बाबा बुझीबा को चेष्टा कर अरे कालेंद्री तमे हो मोर प्रथम प्रेमिका ए दुनिया रे समस्त मिछ कहती तुम भी मो पाई मिछ कहूछ अरे बाबा बुझीबा को चेष्टा कर जरूरी मीटिंग थी बा हेलो हेलो अरे कालेंद्री मने रखिथिबो तुम्हें स्वर्गर अप्सरा पड़ा दिशुच ले कालेंद्री ओ ताहि तुम कथारे मु केमिति विश्वास करिबि जी अरे बाबा बुझीबा को चेष्टा कर ए कालेंद्री कोन बुझीबा को चेष्टा कर अरे कहली पर तमर कथा हेबिनी हेलो सुनामयी रूपमयीना हेलो सुनामयी रूपमयीना ढाली दियो प्रेम जछना हेलो सुनामयी रूपमयीना ढाली दियो प्रेम जछना रूपसी नबीना अबुझाउना रूपसी नबीना अबुझाउ हेलो सुनामयी रूपमयीना ढाली दियो प्रेम दर्शना हेलो सुनामयी रूपमयीना ढाली दियो प्रेम दर्शना
ଯିବାକୁ ଟିକେ ଚେଷ୍ଟା କର ବା যেতে চেষ্টা ଆସିଛି ରୂପସୀ ପ୍ରେମର ଋତୁ ମନରେ ତୁମର କରନା କିନ୍ତୁ ଆସିଛି ରୂପସୀ ପ୍ରେମର ଋତୁ ମନରେ ତୁମର କରନା କିନ୍ତୁ ମନ ଭାବନା ପ୍ରୀତି ପ୍ରବୀଣ ମନ ଭାବନା ପ୍ରୀତି ପ୍ରବୀଣ দূরে যাও না শুনা পূরণ কর ভাবনা আলো সুনাময়ী রূপময়ী না কালি দিয় প্রেম যতনা কালেন্দ্রি কালীশঙ্কর আরে বাবা কালীশঙ্কর হ্যাঁ এ ମୁଁ କଣ ତମକୁ ଭଲ ପାଏନି আরে বাবা ହଁ সতরে ভালো পাও ସତରେ ମୁଁ ଭଲ ପାଏ আরে এ কালেন্দ্রি କହିଲ କାলীଶঙ্କର ତୁମକୁ ମୁଁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ ସତରେ ବା ଆରେ ବାବା ମୁଁ ବି ତମକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ ସତରେ ହଁ ଏ ହଁ ସତରେ ମୋ କଥାଟିକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବନି ଆରେ ବାବା ତୁମ କଥାରେ କ'ଣ ବିଶ୍ୱାସ କରିବୁ ହଁ କାলীଶଙ୍କର ଆରେ କହ ଆକାଶ ଯେମିତି ଜନକୁ ଭଲ ପାଏ ସତରେ ସେମିତି ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି ପରା ସତରେ କାলীଶଙ୍କର ଏ ମୁଁ ତମକୁ ଭଲ କାଳିନ୍ଦୀ। ପାଉଛି ସତରେ ମୋତେ ଅଧିକ ଭଲ ପାଅ ଆରେ କେମିତି କହିଲେ ତମ ମୋ କଥାଟା ବିଶ୍ୱାସ କରିବ କାলীଶଙ୍କର ଆରେ ହୃଦୟରେ ତମର ନା ଏ ଛାତି ଭିତରେ ଲେଖି ସାରିଛି କାলীଶଙ୍କର এই কথা ତମ ମନେ ଟିକେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର କାলীଶଙ୍କର ଆରେ କାଲେନ୍ଦ୍ରୀ କହିଲ ହଁ ଭଲ ପାଅ ନା ସତରେ ହଁ ଏ କାলীଶଙ୍କର କାଳିଛ ଆରେ କୁହ ବା ତାଖିରେ ସତରେ ମୋ ଆଖିରେ ଓ ମିଷ୍ଟର ହ୍ୟାଲୋ ୟୁ ଆରେ ବାବା କହିଲ କୁହ ନା କାଳିଶଙ୍କର ହଁ ହଁ ତାଖିରେ ମୋ ଆଖିରେ ତୁ ତାଖିରେ ମୋ ଆଖିରେ ତୁ କହିଦେ କହିଦେ କରି ତୁ କହିଦେ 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 କରି ତୁ କହିଦେ ଯେତେ ମୋତେ ଭଲ ପାଉ ଡାର୍ଲିଂ ଓ ମାଇ ଡାର୍ଲିଂ ଆଇ ଲଭ୍
କାଲେନ୍ଦ୍ରୀ ଏ ଆରେ ବାବା ରାହୁ ଏତେ ଭଲ ପାଓନା ଏ ତମେ ଋତୁ ରାଜା ମଳୟ ବସନ୍ତ ମୁଁ ତୁମର ଫୁଲ ବାସନା ମତରେ କହିବ ମତେ ତୁମେ ମୋର ସତ ପ୍ରେମିକ ଋତୁ ରାଜା ମଳୟ ବସନ୍ତ ମୁଁ ତୁମର ଫୁଲ ବାସନା ମତରେ କହିବ ମତେ ତୁମେ ମୋର ସତ ପ୍ରେମିକ ତୋ ଆଖିରେ ମୋ ଆଖିରେ ଆରେ ବାବା हेलो डार्लिंग ओ माय डार्लिंग आई लव यू डार्लिंग ओ माय डार्लिंग आई लव यू कालेन्द्री अरे एते भल पाउछ मते अरे बाबा राउ राउ हलो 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 कालेन्द्री थाउ बा थाउ एते भल पाओना काहे कार नजर लागि जीवो हातरे शंखा मथारे सिंदूर नहीं बोली मु केते आशा पूर्ण करी के तम पाखक मु आसीची एई कथा तमे निश्चय जानिछ काली शंकर ताहेले तमे मो हातरे शंखा आ मथारे सिंदूर देई परिबोनी अरे कालेन्द्री मु तुमको जीवन ठबी अधिक भल पाए माने हेले कालेन्द्री कहलो तुमको गोटे कथा मानिबा को पड़िबो के कथा अरे बाबा बुझिबा को चेष्टा करो सही राजा विक्रम सेना तुम्हें विवाह हेबाक पड़ो तुमको कौन कहला हाँ आउ केते दिन सही यही गरीब भविष्य आमे भल पाइबा अरे दिने ना दिने सही टंका मते भी दरकार आउ तुमको भी दरकार काली शंकर हाँ तम कथा मु रखी पारिबिनी काली शंकर जेतेबेले मो छाती रे तमरो ना लखी सारिची हेले मु अन्य कर किछि होई पारिबिनी खाली तमरी ही ना लिखिची अरे कालेन्द्री এই কালীশঙ্কর রাণবা তোমাকু সেই রাজা সহিত বিবাহ হেবাকু পড়িব काली शंकर হ্যাঁ शेषरे तमे मते राणा पकाई देलो আরে বাবা তারপরে আমি রাজ করিবালো রাজ্য সেই রাজ সিংহাসনকু হাসিল করিবাকু পড়িব তারপরে মু হেবি রাজা আউ তমে হেব ব্রধাঙ্গিনী হ্যালো পাটরাণী বা পাটরাণী আরে কালেন্দ্রী हे भगवान मु कौन करिबी इयाडे लईके जाई परिलिली से इयाडे लईके जाई परिलिली मझिरे खैटा भली मु एठी ठिया होईची केमिति हेले भी से
ହଉଛି ମୋ ପ୍ରଥମ ପ୍ରେମିକ। ତାଙ୍କର କଥାରେ ମୁଁ ନିଜେ ରଖିବି। କାଳିଶଙ୍କ अरे कालेंद्री ତମ ପ୍ରସ୍ତାବରେ ମୁଁ ରାଜି। अरे बाबा ତମ ପ୍ରସ୍ତାବରେ ମୁଁ ରାଜି।